मोर बाई का मोर सुरता करत होही। कहाँ वो? आई, कहाँ रे हवस? या, मोर हाजिरी लेबे। हाँ, तोर हाजिरी नहीं लेवत हँव मैं, हाँ। हाँ। ते कहाँ रे का? नहीं, हाजिरी लेबे का? आई, ता हाजिरी लेबो या? नहीं। कहाँ बेरा के गे हवस? अउ अभी ते आवत हस? का बजे तो टाइम लगे? एक हाथ में डायरी, एक में पेन होथे, सिग्नेचर चढ़ा। हाँ, बस सिग्नेचर चढ़ाओ ना। हाँ। तो वो नहीं बचावा। काकर में लोगन आधा रात सो पर। हाँ। काकर घर के आदमी 12 बजे, 2 बजे रात के चल। ये बोल तो, सुने जोड़ीदार, हाँ। ये तो तनिया घर सुनता है। बेटा ह चल दे हे नौकरी में। सही बात हो। बहू ओकर मइके में टंगा हे। हाँ। समधिन अउ समधिन घर सोचना चाहिए। चल तू कर घर काम बुता लगे होही, पहुंचा देते नहीं। ओतका ला समझतिस ना। हाँ। आज बेटी ला ओकर चार-चार महीना बैठार के नहीं रखतिस। ये सुन ना। हाँ। अभी मोला बेटा फोन करे हे, मोर गुरुजी हे वो। आई। पापा ते दुरुग बस स्टेशन में आबे। हाँ। मैं आवत हँव जल्दी के हे। बस में के हवे ना? तब जी। ठीक हे। हाँ। मोला आवत। ददा, का परत ददा? कहाँ वो? काय गोठियात हस ददा? ये संतोष के दाई। हाँ ददा। ये दे, अउ बाबू आगे। अउ बाबू नहीं, अइसे ददा। बाबू अइसे बोल। हाँ। मास्टर बेटा। हाँ। का लगी माँ? का गोठियात हो? देख तो बेटा। हाँ। तोर सुरता करत हे हमन, आज संतोष हमर घर अवइया हे अइसे कहिके। हाँ, मैं का बोले रहेंव ददा ला? लेवा के ले आने के, के लेवा बगा। ये दे बेटा, ये महीना ल देख। हाँ। का महीना चलत हे? हाँ। अब मोर संग वो महतारी आही, मोर दाई मोर संग में आही। फागुन के महीना ही हे। सुने गुरुजी, सुने बेटा, नहीं जाते। तोर जोड़ीदार हे, तोर आधा अंग के मालिक हे, तोर जीवन के साथी हे बेटा, ते जाओ। हाँ, मैं जात हूँ लेवाए बर। जाओ, मैं जात हूँ। भेजी तो आज शाम तक तुरंत जल्दी हम काबर टाइम ज्यादा नहीं है, 1 घंटा का समय है, ज्यादा मैं नहीं ले सकता। सही बात है। जल्दी जल्दी फटफट काटू। संतोष। मैं जात हूँ, जा। हाँ, ले जा जल्दी। चल यार, मोर ससुराल धुरिया हवय, रास्ता में जंगल पड़थे, एक से एक गुंडा, एक से एक लुटेरा मिलथे, एक से एक जानवर, बाकी जावा तो पड़ही, तेकर ले चलथों ससुराल। पूर्णिमा, का बताओं रानी, तोर मोर शादी हो हे, बाकी ढंग से ते मोला नहीं देखे, ना ढंग से मैं नहीं देखे हूँ। पति अउ पत्नी में का प्यार होथे, का दुलार होथे, तेला हम दोनों नहीं जानन। मात्र शादी भर हो हे मेरा तो रायपुर में। हर समय एक्सीडेंट हो जाथे। कोन जनी एक्सीडेंट में कोई मिही मर गया तो मइके में बैठे बैठे अबला रानी कहाबे, या तो तोला कुछ हो गया तो मैं जिंदगी भर घुचूं। सोचिहा कैसे रही पूर्णिमा, का बताओं, ना तो मोला भूख लागे, ना तो प्यास, ना तो रात की नींद आवे। अड़बड़ आथे तोर याद, कब होही तोर मुलाकात, कब करहूं तोर से मैं हंस के बात। अड़बड़ आथे तोर याद। सही कहत हंव रानी, ये नहीं होय वो लबारी। अब भूख नहीं लागे मोला। क्या बताऊं, सुनता हो, कब मुलाकात होही, कब बात होही, कब बात होही। दुख सुख के गोठ ला कब गोठियाहूं रानी। मैं आवत हले वापस, वापस, प्यार हो गया। अड़बड़ आथे तोर याद, भूख नहीं लागे अउ पियासी। ला, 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 ला। अड़बड़ आथे तोर याद, भूख नहीं लागे अउ पियास। अड़बड़ आथे तोर याद, भूख नहीं लागे अउ पियास। अड़बड़ आथे तोर याद, पूर्णिमा रानी, अड़बड़ आथे तोर याद। अड़बड़ आथे तोर याद, भूख नहीं लागे अउ पियास। ला, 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 ला। अड़बड़ कहाँ? हैं? आज मोर घर 4-4 महीना मोर बेटी ल छोड़ दे हे। दमांद गे हे नौकरी कथे, हैं? अइसने काकर घर जात होही बहिनी हो? हैं? आज ले ओकर अत्ता पता नइ हे, का चिट्ठी लिखथे का दई? हैं? आज लेगहूँ, काली लेगहूँ, परन दिन लेगहूँ कहिके। हमर समधी नइ जानतिस, हमर समधी नइ जानतिस। इही कथे आजकल के मन एक लोटा पानी ल बहू खात के पीबो कथे। फेर हमर कइसन समधी अउ कइसन समधी तुही मन जाने दई। हमर असन होतिस बहू नी, हम कब के लेवा के लेग जातेन गौकिन बहिनी हो। मार छुक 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 लेतेन गौकिन। फेर मन नइ जाने तेला का, हैं? हमर घर के, हमर घर के घलुक नइ जाने गेजवा, हाँ, बेग झा। हैं? ये बखानबे तहन बखानथे मोला कही, हैं? ते कइसने नइ बखानबे या, हैं? आजकल बाढ़े बेटी ला बइठार के रखई घलुक अच्छा नइ बने ना बहिनी हो, हैं? मैं चार आंसू रोज के रोथों यार, हमर घर के देख लेते गेजवा, हाँ बे, हैं? एक ठन एकर अक्कल, रात दिन, रात दिन, हैं? हैं? ते कहाँ घूमत हस या? तैं दुनिया भर के चिल्लावत, तोला अच्छा कही बस्ती वाला मन। हाँ, हमला नइ कही। का कही? अई, ते दमांद ला ही कहत रहे, हाँ? अभी फोन करे रहिसे, गाड़ी बइठ गे हे, वो बिल्कुल आने वाला हे, चाय बना के रखे रह, बिल्कुल आवत हे दमांद। हाँ, संझा बिहना होगे, आवत हे दमांद, आवत हे। देख, कहते आगे मोर दमांद। अई, खुशी रह बेटा। अई, तोर गोठ गोठियात हे, काय गा? ए माँ, हाँ? इति आ तो। काय गा? मैं एक दिन की छुट्टी लेके आए हूँ। हाँ। मोर करा ज्यादा समय नहीं है, मात्र आधा घंटा बचे है। काबर कि मैं पूर्णिमा लेगे बर आए हूँ, जल्दी भेज दूँ। अई लेगे ला? हाँ, आज जाहूँ मैं, हाँ। इच गोठ ला महूँ कहत रहेंव बेटा। अच्छा। कतका बेर आही, कतका बेर लेगही कि कुल महूँ गुना। ऐसे का? हाँ? हाँ, तो कहाँ पूर्णिमा, तुम्हारी बेटी कहाँ है? बुला। मैं लाना था। हाँ, जल्दी बुला माँ। आइए पूर्णिमा। ये माँ का जादू डाले रा, जादू डाले रा, चल हरिया बो। कनिहा मा मोर के कनिहा मा तोर ये देखत हो ना, तुमन फेर इच करा बैठे हुए हैं। मोला हमर दाई खोजत खोजत आही, फेर गारी दिही। महूँ एकर खड़े चलत हों, हाँ। ले, ये टूरी देखत हो या है, गली गली, गली गली खोजवा, तेहू एक झन बाप के बेटी ए। एक झन का चलइका नहीं, मुड़ में चइघा कथे, भाई, खई आज मुड़ में चइघा खाबे गौकी, हैं? गली गली में। आ ये पूर्णिमा। काय माँ, काय? का होगे? काबर चिल्लात हस? आई घर नहीं जास रे। हैं? हैं? गली में खड़े रहबे, तोल बने लागथे, जवान बेटी, चल घर। ले चल। चल। चल, चल, चल। दमाद आहे रे, दमाद, हैं? दमाद। अतका बेर क्या हो? अतका बेर क्या करता? अभी चल जा। अब मन पूछा तेरे को। जा। सब लइका को सब। तो रास्ता देखत हँव, अब ते निकट के मोर ऊपर आके गिरत हस। तोरो आँखी नहीं दिखती? तोर नहीं दिखती? हैं? भगवान तहूँ दे हे, दूधी ठा, दूधी ठा। ओकर उपयोग नहीं, वो तोर बेटी। बेटी पूर्णिमा। काय बाबू? ए, सुनत हस बेटी? हाँ। ए, चल घर कोती जल्दी चल। आओ। आए बेटी। हाँ, ले चल। ले चल। चल, चल। ये संतोष आहे। आई, पानी दे दे बेटी। ले नहीं लागो पानी वानी। ए, पानी। रहने दे। माँ, हमन अभी विदा कर दो, हम अभी बस में निकल जाबो। हम काबर हमर गाँव बहुत दूर है माँ। बने कहा था। हाँ, जल्दी विदा कर दो। कैसे चलबो नहीं जी? ले चल, चल। चल, विदा करोगा? हाँ, जा, जान, चल, चल जल्दी। चल। चला, चला। ये पूर्णिमा, हाँ? हमर गांव धुरिया है कोई। हाँ। एक से एक जानवर निकलथे, हाँ, वो तो एक से एक गुंडा, एक से एक लुटेरा। खैर, गुंडा से तो मैं नहीं डरँव, एक ठन चीज से ज्यादा डरथँव। ती काला डराथस? मैं भलवा, भलवा जादा डरथंव भाई, तहाँ गुंडा ल डरंव। ती भलवा डराथस? हाँ। भलवा तो हमर दाई घर के बकरी म बोई खाए बर आथे। सच? अउ हमर डंडा में से मार मार के मार देथस। हाँ। गुंडा निकलही त मैं नहीं बांटों, अउ भलवा निकलही त नहीं बांटबे, हैं? हाँ। बाकी एक बात हे। का बात हे? काबर कि जे सुंदर हस, पतली हस, गोरी हस, तोला देख के हर कोई लड़का मोहा जाथे। जंगल में आठ झन निकलही, मोला मार के फेंक दिही, तोला लूट के ले दिही, उहाँ जाके तोर चेहरा बिगाड़े लागही। मैं नहीं बिगाड़ों, ते बिगाड़ दे दाई। अरे बिगाड़ लो, उड़ीसा बॉर्डर के ना, हमर सामने महाराज खड़े होके देखत हे, नहीं, नहीं बिगाड़ों, नहीं बिगाड़ों, नहीं बिगाड़ों, हाँ। चल जल्दी जाबो, लेट नहीं करस। ले चल। अरे अतका सुंदर सज के ते जाबे तो कैसे कही मोला? ले चल। ते कल कहीं गाना गा जाबो। ले चल। का दिखत हस गोरी मोर, रस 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 रसी रसगुल्ला। ये का समरे हस रानी मोर। का समरे हस रानी। पूर्णिमा। हाँ। एक बात बताऊं तोला जी? का बात जी? का बताऊं पूर्णिमा, जब से शादी होए ना, तब से मैं तोर सुरता करथों ना, पट ले गिर जाथों जी, मोला बेहोश हो जाथों जी। पूर्णिमा, हाँ। एक काम करन का, ये डूमर के छैया हे, हाँ। अमली के छैया हे, गस्ती के छैया हे, एमे 5 मिनट मोला सुरतान दे, ओकर बाद हम दोनों चल देबो। हाँ। अब्बड़ भयानक जंगल हे वो। हाँ, चल, बैठ। पूर्णिमा, अगर जंगल में मोला कोई छोड़ के मत जाबे, तोर दारू लगा खबर भेज दे, हम संतोष कैसे करा दिया तो मर के कहीं। एकरे सेती लगे जंगल में झन सुत जी, झन सुत जी के मोर बात ल नहीं मानिस हे। अउ यहाँ दे काय बड़े बड़े चुंदी वाला आथे। ये दाई ओ, ए जी, ए जी। उठना जी। पूर्णिमा वहाँ जात हे। मोला का मालूम पूर्णिमा, ये रास्ता अइसे हवे। जंगल में कहीं निकलथे कि मोला मालूम होतिस पूर्णिमा, मैं तो साथ में नहीं लातेंव, ये रास्ता में भी नहीं लातेंव। मोला बहुत बड़े धोखा हो गया पूर्णिमा। पूर्णिमा, ते मोला बचा ले रानी, नहीं तो मैं आज सच में नहीं बांचे रहतेंव। तोर हाथ के चूड़ी, मांग के सिंदूर आज सुन्ना हो जातिस रानी। गांव के मन तोला कहितिन, ये लड़की का आदत ठीक नहीं है, जंगल में अपन पति ला मरवा दिस कहिके तोर ऊपर इल्जाम लगातिन रानी। मैं बांच गया हूँ। ए, ज्यादा डर लगथे ना? मुंह ला ढांक। चल, चल जल्दी जाबो। जंगल में नहीं रुकन कोई, अब मैं बांच गया हूँ। मोला कुछ नहीं होय, मैं तोला साथ में लेके जाहूँ। हाँ पूर्णिमा, चल। ज्यादा डर लगथे? लगथे ना? हाँ, तो चल जल्दी जाबो। ज्यादा डर नहीं रुकन। चल, चल। गुरगुरासी तो नहीं लगथे? अरे पगली, मैं तो बिहाव करे हूँ। जीवन भर तोला सुख में रखहूँ, दुख नहीं देवांव। जिंदगी भर भरपूर प्यार दूं। साखोचार महाराज के गोड़ धर के पांव पर के कहिया हूँ, जिंदगी भर अपन पत्नी ला सुख में रखहूँ महाराज, मैं नहीं छोड़ंव के, समझे? अरे तोला कहाँ छोड़ूं? बेगन लेके नहीं जांव, हाँ, मोर पर नहीं, भले जान जाही, फेर छोड़ंव नहीं। किरिया कसम तोरी वादा हे ओ। हल जान जाही फिर। भले जान जाही फेर छोड़ंव नहीं, मोर किरिया कसम मोर वादा हे। भले जान जाही फेर छोड़ंव नहीं, मोर किरिया कसम मोर वादा हे। भले जान जाही तोला छोड़ंव नहीं, मोर किरिया कसम मोर वादा हे। घर आ गेन। मुला तो दादा का? हाँ बेटा। ये दादा। हाँ बेटा। पाँव परत दादा। खुश रहो, आनंद रहो, मस्त रहो। हाँ, ले वा का? हाँ, हाँ, माँ। हाँ, वो देख खड़े हवय। बने करे। हाँ। खुश रह दाई, तोर मांग के सेंदूर अमर रही बेटा। मइया, हमर याद करस नहीं दाई। बेटा दादा संतोष। मैं, हमन आज दूनों कोई जाबो गा। आज जाबो। कहाँ जाबे? जहाँ मैं रथों ना वहाँ। देख बेटा। हाँ दादा। 50,000 रुपया खर्चा करे तो तोर नौकरी मिले। हाँ। समझे नहीं, टाइम नहीं हे, काला बताहूँ। हाँ। सामान पैकिंग करवा। मोर तो मइया मोर घर में आगे, मोर पत्तो आगे, मोर महतारी आगे घर में। सामान पैकिंग करवा अउ ते चल नौकरी में। मैं किसन का? हाँ। अब ये है। खाना बनाही मोर दाई हा, अउ बनिहार लेके बड़े बहरा में रबी फसल जगाना हे, बनिहार लेके जा। हम नहीं जाबो। फेर एक झन भेजथों, घर में रही। ले रहन दे बेटा, एक हफ्ता ओकर बाद आके ले जाबे बेटा। अभी घर में बहुत काम है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है ना? एक हफ्ता में ले जाहूँ भाई, आज जात हूँ। हाँ। ले जा। हाँ। नहीं, आज तोला छोड़ के फिर जाहूँ जी। ए? हाँ, दादा के कहना हवय, ते जा बेटा, बहुरिया घर में रही, कुछ दिन के बाद में ले जाबे कहाथे, जाहूँ जी। ले जा, जल्दी आबे फिर भाई। हाँ, मैं जल्दी जाहूँ, आज जा, एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सातवाँ दिन में चाहे दादा रोके, चाहे भगवान रोके, माँ कसम नौकरी छोड़ दूँ, फिर तोर बिना नहीं जाहूँ। हाँ। जा भाई। ले जा। सुरता राखे रबे, हाँ। याद रखबे, पल पल तोर सुधि आथे, आँखी ले आंसू बहाथे ना। पल पल तोर सुधि आही हो, आँखी ले आंसू बहाए ना। पल पल तोर सुधि आही हो, आँखी ले आंसू बहाए ना। दीवाना बनाए मोला, दीवाना। संतोष के दाई। आई का? सुन न जोड़ीदार। हाँ। गाछ के परऊ जोड़ी के टूटऊ कथे, समझे नहीं? सही बात हो। अभी नया नया मइया यहाँ हे। हाँ। बाबू ल भेज दे नौकरी में। बेटा चल इस नौकरी में वो। नहीं जी। हाँ। का कंडीशन में जब बहुरिया कबे, बेटी तोर ससुर ह दुघरा जात हे सोनदादर, खाना बनाबे कबे जा। ले ठीक हे वो बेटा। पूर्णिमा। ए पूर्णिमा। पूर्णिमा। बेटी तोर ससुर दुघरा जात हे, चल नाश्ता बना दे पूर्णिमा। चल बेटी चल, चल बेटी। का डोकरी दाई? चुप रह। ते मोला डोकरी दाई कथस? मैं तोर सास आंव या पूर्णिमा। का ममा दाई? हाँ। तोर नजर नहीं दिखत हे पूर्णिमा? चुप रह। पूर्णिमा, कइसे मजाक करथस तें हा? कइसे मजाक करथस? यारी रे, मारी रे, इंद्री के, चिंद्री के, अलग। संतोष के बाबू। बोला, बिली बिली कर डालो। ते सुन तो थी। सुनथस वो? वो तो आनी बानी के गोठियावत हे संतोष के बाबू। मोला डोकरी दाई कथे, मोला ममा दाई कथे। हाँ। एक काम करबे। कइसे? सुन ना। बइठा के पूछो ले जा। कइसे लागत हे बइठा कर लेगबो बेटी कबे जा। पूर्णिमा। बइठ बेटी, ले बइठ। कोलाबेरी, कोलाबेरी, कोलाबेरी रे। ये काय कोलाबेरी दाई? हमन नहीं जानन। लागत तोला? कइसे लागत? कइसे लागत हे? हाँ। तैं नइ जानस। कइसे? जा पूछबे। ये जगत के बहू हे, कइसे हमर भाखा ल नइ परखही? बहुत चला डरे। अतका झन मोर दाई दीदी मन चलात होही, बहुत फेर तोर सही गति नइ चलात हे। दाई, अरे तोला कोखा म डारिस वो। काला कोखा म ही? मइया वो, मोर दाई। काय भांटो? तोर भांटो कि मैं तोर ससुर हों? कोन हों दाई? गुटा गुटा के तोर दाई टुलुलु हो जाए, तोर दादा हो जाए। उसने तोर दाई ददा सिखो के भेजे हे बेटी तोला वो। सास ससुर ल उसने दुख देबे कहिके हे। कइसे लागथे? का रे बिलवा? वो काय कही एक घाव का? ये संतोष के बाबू। काय कही? ये हे ना? नइ सकन। तैं नइ समझत हस। कइसे? बेटा संतोष ल बुला। हाँ। अउ बइगा ल आनबो। सही बात हे। ये नजर लग गई। वास्तविक में मोला बघवा असन डर रहा हे। का होगे? मैं बेटा ल फोन करत हंव। आओ। संतोष। हाँ बेटा, खुश रह, आनंद रह बेटा। दादा! संतोष बेटा। का लगी दादा? खुश रह दादा। का लगी अम्मा? हाँ बेटा। बेटा। का फोन करे? मैं सोचे हंव ना समझे हंव, तोला नौकरी में भेज देंव बेटा। जब तक तैं नौकरी में गे हस, वो छोकरी के चलायमान हो गे दिमाग ह, आनी बानी के गोठियाथे, मोला कथे, तोर दाई ला ममा दाई कथे बेटा, ही ही करथे। तो अंग के जोड़ी जा हमारे बेटा। हाँ। तो अर्धांगिनी हे, तोर जीवन के साथी हे। अच्छा बेटा, गोठिया बेटा। मैं जात हंव। जा, जा। तोर बात करे बेटा, जा। ए पूर्णिमा, ए, एती आ। अरे मैं हा पूरा व्यवस्था करके आ गे हंव यार। मोहल्ला के मन बोलत हे, "संतोष, तुंहर यहाँ भाभी ल कब लानबे गा? एको दिन लान न गा," कहत हे। ए, मैं वादा करके आय हंव, आज तोला लेके जाहूँ। कइसे जी? चल, साड़ी वाड़ी साफ कर ले, आयरन वायरन लगा ले, ओकर बाद निकल जाबो, चल। हे, ए, ए, या, ये कोन हे? संतोष दोस्त रे। हाँ? संतोष हे तेला दुनिया जानत हे। अरे तोर पति हों, कोई दूसरा नइ हों, समझे? चुप रे लेदरा। ए, चुप कबे तो कबे मोला लेदरा बर झन कबे, समझे? मैं लेदरा हों। अरे तोला लेगे बर आत इसने कबे। ओचको मोचको पोचको। हाँ? ओचको मोचको पोचको? ये का ओचको मोचको? का, कौन सा भाषा हे? एटका मेटका टेटका। कइसे होगे यार, एला का होगे? विचित्र हे। अरे तोला लेगे बर आय हंव जी। एंड्री की मेंढरी की चेंडरी। दादा का? कइसे लड़की हे? कइसे? काय कथे? काली मैं लान के छोड़े हंव। हाँ, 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 हाँ। अब मोला कइसे कइसे बोलथे? कइसे कथे बेटा? हेचकी मेचकी पोचकी कथे इसने। अउ काय कथे? अउ लेदरा कथे का? अउ काय कथे? संतोष कथे। बेटा। का दादा? संतोष, अतका दिन ले तोला मास्टर कहय, जी कहय, थोरे कहाथे, ओकर बीमारी कहाथे। नहीं दादा। कइसे? ये लड़की के आदत ठीक नइ हे। कइसे? काबर एकर दाई ले ना, हाँ, हाँ। बस्ती के मन टोनही कथे, हूँ सिखत रहिस होही, भुला रहिस हे। नहीं होय, नहीं होय, नहीं होय। नहीं, एला मैं नहीं राखों। टोनही नहीं होय। एला जा पहुंचा दे एकर मइके में, हमर समाज में जो छेड़ौनी, घोचौनी, डांड़ बोली लागही ना। अच्छा, अच्छा। एला मैं दिहा बाकी लड़की नहीं राखों। ये छोकरी चलायमान होगे, फेर लानबो तो या दउरी फांदबो। दादा, वो शहर में मैं रहिथंव, कोन ला लेके बताओं एला मोर भाई, काकरो लइका ल चाब दिस। संतोष। दादा। एक गठरी बांध के नइ आय हे, सुपा सन मउर बांध के आय हे, समझे? तैं जतनबे, अउ ये तोर बाप जतनबे। मैं जतनहूं ना मोर बाप जतने, ना मैं एला राखों, ये रही त मैं नहीं रहूं घर में, नहीं। नहीं रहो, नहीं। नहीं रहो। नहीं। तैं के कहूं। अच्छा, ठीक है, माँ, कर ले। ये माँ, का बेटा? ये पगली ला नहीं राखन कथे तो का कइसे जानथस? तैं आउट, गेट आउट। मोला घर ले बाहर चल दे। ठीक है बेटा, ओकर से अच्छा ना बैगा बुला के एकर इलाज करवाथन बेटा। कहाँ बैगा बुलाबे हो? भाई, कहाँ जाके बैगा मिलही बेटा? अइसे का? काय करबो बता? बैगा? जतनबे नहीं। अब बैगा बुला के ला। बैगा बुलाए जाबो का? हाँ, बैगा बुला जाबो। तब उसने कर। सामर, कोड़ा सामर के खसमारू भैया कहत लागे। जगह जगह जात हो, नाम कमात हो, जगह जगह जात हो, पैसा कमात हो। ये बस्ती हे, बहुत बड़े बस्ती हे, दू चार ठन मरीज हे मिलही, जात हो। दवाई ले ले बाबू, आए हवे भैया, दवाई ले ले, ये दवाई ले ले बाबू, आए हवे भैया, दवाई ले ले, ये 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 दवाई ले ले बाबू, आए हवे भैया, दवाई ले ले, ये दवाई ले ले बाबू, आए हवे भैया, दवाई। ओती ते जा, एती मैं जात हँव, बड़े बस्ती हे, इहाँ यार चार दिन। हाँ, जय भगवान माटी महतारी देवी देवता इहाँ के, दू चार ठन मरीज मिल जाही, 1000, 500, 2000, 4000 पैसा मोर आवक होही भगवान। अरे, कोड़ा सामर के बैगा, खसमारू बैगा कहत लागे। हाँ, ये रे गे रे बैगा थोरे। कोड़ा सामर के खसमारू बैगा कइसे? ये ठहरे, एक काम करबो संतोष, बैगा बाबा के मैं डंडा सरन पाँव परहूँ, अउ बैगिन दाई के ते बेटा। तोर पाँव परत हन बाबा, तोर पाँव परत हों बाबा, तोर पाँव परत हों। हमन का करत हन बेटा, हमन का करत हन बेटा, का करत हन? तोर एक झन मोहो पगली हो गे दादा, मैं का करों, मैं का करों दादा मोर। तोरे के झन बोहो पगली होए हे, तो का मैं ठेका ले हों बेटा, मैं का करों, मैं ओती फेंक, ओती, ओती। मोर एके झन बोहो हे दादा। एके झन बोहो हे? हाँ। तो 13 14 ठन अउ ले आना, मोला का चौड़ी फांदहूँ। हाँ, ये तोर बेटा हे? मोर बेटा हे। सितोन के? नहीं, किराया में लागे। कतका घंटा माने हस? शहीद के बेटा हे। हाँ, लेगे बर आए हो। डोकरी, हाँ। नाच रुंडे आंडे राप राप अंडर बाडे हट, आंडर बोडा फाटी हट बाहर। ये का भाषा हे बाबा? ये भाषा समझ। हाँ, हाँ। एला तो हमन नहीं समझे, तुमन कहाँ समझ? बाबा, तोला खसमारू कथे ना? हाँ, हाँ। बैगा से ना बाबा। समझ के। हाँ, तोला लेगे बर आहे, चल। तो हाँ, ले जाबो। हाँ, ले जाबो। कच्चा थोड़े हे, चलो। अउ कते धुर हे बेरा? ये हर घर हे। कहाँ वो? जोरदार गौंटिया बेटा। ये संतोष के दाई। हाँ। सुन ना जोड़ीदार, वह बैगा अउ बैगिन दाई आए त जी। पानी देबे, पानी। कोई छुए पानी वो। ये दे बाबा, पाँव परत हँव। चूरी अम्मर रहे, ब्लाउज ह ढिल्ला रहे। या! ब्लाउज में यार, पैर कैसे नहीं का छुम छुम ले पहिर बे। कैसे नहीं पहन बाबा? ले बढ़ा। सामान ला कहाँ राखबो? हाँ, उतार ले बाबा। बढ़ाबो। हाँ। सब सामान लेके राखबो। इसके हमन हम जग देबो। हाँ। हाँ। ता बेटा। हाँ, हाँ। हमन आए बर आए हन। हाँ, हाँ। लेकिन एक बात हे। कैसे? तुमन ला बैठे लागही। कैसे? हाँ हो। तो मैं कहाँ बैठूँ बैगा बाबा? यहाँ भेलई के ओ पार बैठबे ते ह। मैं हाँ बाबा। ये दुरुग के ई पार रबे। आई दुरुग के पार? हाँ हो। हाँ, मैं बाबा। ये निकुम बस्ती के ओ पार ते रबे भी। तुमन मैं भी लेके जगह बैठो, तो हर हल बांधो, छोड़बो, फूकबो, झाड़बो। हाँ। दे दे प्यार, दे प्यार। देखो तो दाई दादा, हो, ये कह रहा है। ये दे दे प्यार, दे प्यार, दे कहा थे बे? ये कहाँ ले आगे जमफड़ वाली है, कहाँ ले? कहीं लागते हो? ओए। भैया तेरा दे दे प्यार तेरा है। काकर सन प्यार? ये तू ही सन में। हाँ। हाँ। ले देखत हो दाई दादा हो, ये ला छोड़ दे अउ मोला ऐसे कर ले, ले जा कहाँ। हाँ, ये ला ले घूम, मोला छोड़ो हूँ मैं। तनारी नाना मर नारी नाना हो जी सवारी। सवारी मोर करे जवान, तेरा भाग रे, तेरे बुरा भाग रे। तो लाले ओ लाली, बुरा चुनी तय मुड़ मा लगा ले। साला नहीं पता। इसे सुनात हे। हमर दाई का हम सुनात हे तोरी में। हाँ, सोर उड़ाए बरा हा साला नहीं। ले बाबा। ले बाबा, बैठ। चलो बैठो तुम। ये बाबा, हाँ, हाँ। लेकिन बैगई करहूँ। हाँ बाबा। बैगई के पूरा सामान दे लागही। काय काय लागही बैगा बाबा? आगी लागही, हूम लागही, जट लागही। नरियर लागही। लानत हँव बाबा। हाँ, ला। सब सामान लानत हँव। हाँ, सब सामान लाना। हाँ, लोटा आनबे। हाँ, हाँ। ये ले बाबा। सब सामान लान बेटी। हाँ। अउ सब सामान हवे? हाँ, सब सामान हे बाबा, ओमे पूरा सामान। लाली बंदन रैनू मन सब हवे? हाँ, लाली बंदन सब। अब एक बात हे दाई। कैसे? अउ कारी कुतरनीन के घी हवे? हाँ, बाबा। ओए, पैसा दूहूँ त मैं राखे हूँ, मैं दे दूहूँ तुमन ला। दे देबे बाबा। हाँ। जय कहा भगवान विश्वास करके कहा तो महाराज, माटी महाराज, ये नैहर में कहीं सुख, सुख। अभी ये लेबे दुकान ले खरीद के लाना था। खरीद के आना था? तब? नहीं, कतको धन मा फोड़ तोड़ के धरे रथे कथे, ये नरियर बने हे। हाँ, वही ला कहत हँव मैं। हाँ, नरियर बने हे दादा। हाँ। हाँ, जय भगवान विश्वास करके कहत हँव महाराज। एक बात हे बेटा, हाँ। यदि तोर घर ह सही सलामत बिगड़े होही, ये नरियर में आगी बर जाही। सही। हाँ, नरियर में आगी बर जाही। ले तोर शक्ति नरियर में आगी नहीं बरी, हाँ। तुँहर घर कुछू नहीं होय। अइसे? ले तो सही तो। जय भगवान विश्वास करके कहत हँव। तोर शक्ति ल देखथों बइगा बाबा। जय भगवान, यहाँ के देख। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। होगे। हे भगवान। जोरदार ताली बजा देव। होगे बइगा के काम। जय भगवान। एकर बाद हमर बीच में आही, निवेदन करना चाहूँ, नव किरण नाच गम्मत पार्टी, ग्राम भंडारपुर, हमर बीच में आही, बड़ा ही नवा किरण पार्टी हमर बीच में आही। अभिनंदन करबो, स्वागत करबो आप मन ला। राजनांदगांव छत्तीसगढ़, थाना डोंगरगढ़, जिला राजनांदगांव छत्तीसगढ़, नवा किरण नाच गम्मत पार्टी ग्राम भंडारपुर के नाचा हमर बीच में आही, बड़ा सुघर अकन प्रस्तुति करही। ओकर बाद आप मन के ये विदाई के लिए हमर बीच में जतेक सम्मानित जन आप मन के हम अभिनंदन करबो, हम स्वागत करबो, जेमे सबके हमर आशीर्वाद जेन बने हे। अउ विदाई बर हमर बीच में जिला पंचायत सदस्य शालिनी देवेंद्र यादव जी, अध्यक्ष जिला पंचायत, साथ में कृषि सभापति जिला पंचायत योगिता चंद्राकर जी, सादर आमंत्रित करहूँ आप दोनों को।